رمضان المبارك آخر لي عشرة من اجتمع بين على وتنزل أكثر من قدسي وجه رمضان के عبادت देर शौक को तिलावत हम करो सदाकात हम करो दूसरे को कलिमत तमजीद कलिमत तय्यबा हर किस्म कोशिश को लेकिन रमजान नरुस्त बिया अल्लाह जल्ल वाला शनु कुरान फरमाई वाअबुद रब्बक हत्ता यअतियक अल-यकीन तदखल रब इबादत कवा हत्ता की तफसीरी बगवी जिक्र करी यकीन न मराद मरते हत्ता की चिता तर मर्द दौरज पूरी इबादत बलासना मर्द दौरज पूरी इबादत कवा हम फर्ज इबादत हम नफल इबादत هم د مشران حقوق هم د کشران حقوق نو دا کم عبادت شوق او دا محبت چې په رمضان کې دی نو چې د رمضان نه د لوست سور نشي دا باقی پاتې شي او د روان رمضان پورې په دې اندازه وچلېږي کم از کم چې څوک ډېرولی شي خو بهتره خبره ده کولی شي نو کم از کم په دې اندازه وچلېږي را روان رمضان کې بیا نور د سرو